भगत प्रसाद जीमियो। प्रसाद रो हक कठे लागे कि जिका तन मन ऊं जयकार लगाई, तन मन ऊं ही पनार्या और भगवान रा भजन हुणी, बांरो प्रसाद खरो। बडेरा आदमी कह्या करता, जैसा जीमे अन्न वैसा होवे मन, और जैसा पिए पाणी बैरी बोले बाणी, जैसा का करोगा संग वैसा लगेगा रंग। काळिये कने गोरियो बैठे तो रंग नहीं बिले तो अक्कल आ जाया करे, अक्कल आदमी मांय आ जाया करे। लेकिन ज्ञानी के पास ज्ञानी बैठे तो करे ज्ञान की बात, मूर्ख के पास मूर्ख बैठे तो क्या मुक्की अर क्या लात। वीं रे कने धन बो ही है। तो इण वास्ते अठे तो दादे भभूता सिद्ध री, नखत बना री असीम कृपा, इता भगत भेळा हुए और लाइट बढ़िया आ गई। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। तो इण वास्ते आज ही चार कूट रे मायने भभूता सिद्ध और नखत बना रा परचा है, गांव गांव रे मायने, ढाणी ढाणी रे मायने, घर घर रे मायने पूजा हुए। और दो चीज रो नेम राखे, मद और मिश्री बच्योड़ो रेवे, नेम और किरी माथे सेवा करे, बठे मेळा भरीजे भाई। और जिका तन मन ऊं याद करे, तो आज कलयुग रे मायने भभूता सिद्ध रो और नखत बना रो एक सिद्धि पुरुष रो अवतार है। दाऊ जैड़ा देवता कोनी है। फोटो में जो हुदा लागे, बाकी चुनाव चिन्ह देख्या डरे, खाया मरे, बांरो विश्वास भाई इण दुनिया रे मायने कुण करे? तो इण वास्ते ए नखत बना और भभूता सिद्ध प्रगट्योड़ा है। बांडी पड़ बिच्छू सरप गोरड़ा, खावड़ा ने तो बचावे, बो तो तार दिया परो मुनाफो है। लेकिन घर रे मायने गिरे गोचर रोग बीमारी भूत पलीत बेरोजगार है, नी को आखो भभूति लियो धंधो चालण लाग गयो है। तो बना रा जितना भी भक्त पधारियोड़ा है और जितना भी बना रा श्रेष्ठ भक्त अठे पुजारी है जिका पधारियोड़ा है, तो नखत बना री सेवा है, दादे रो और पोते रो जोड़ी है। बाबे निरंजन री आ भभूति है, भभूति लिया भाई घर रे मायने सुख शांति बापरे। और वो चार धाम रो तीर्थ है। प्रथम धाम सोलंखिया री ढाणी, दूसरो धाम काली नाडी, तीसरो धाम चारणमाळो और चौथो धाम गड़ियाला गिराचरण। चार धाम रो तीर्थ है। आज तो गांव गांव रे मायने, ढाणी ढाणी मायने, ई नाडी रे ऊपर लोग धोळे दिन रा को निकलता है, कई टेम रे पहली। लेकिन आज ई दादे रा मेळा भरीजण लाग गया, ई भभूता सिद्ध रा और नखत बना रा हरचंद द्वारा लाग गया। देख लो, चारों पासे भगत ही भगत ऊभा है। और नी जण रामदेव जी, आ विशेष बात है कि अठे रा धोळे दिन रा आदमी भी डरता, लेकिन आज अठे हरचंद द्वारा मेळा लागण लाग गया। अरे हंसला बीरा रे, अरे हाली म्हारा हंसला, हे पांडरी नाडी वाली धाम बीरा, अरे पांडरी नाडी वाली धाम, अरे नखत बना री वो धाम, आहा, परी गया रो नंदी बरसे वो। अरे हंसला रे, म्हारा हंसला रे, म्हारा मांयला रे। अरे तेरी म्हारा हंसला, अरे लीले वाली रे छावे। अरे लीले अरे। अठे अपणा जयकार लगाणी। बोलो धूणे रे श्याम की जय, बोलो पांडरी नाडी धाम की, धूणे रे श्याम की जय हो, जय हो, जय हो। क्यांकि सगळां रो भाव हुवे नी, जणे कोई जापणो, जागरण और सत्संग बैठा करे। सरोतो बड़ो चातरक होवे, केड़ो भी हुणनाल होवे नी, जिके रात भर हुणे के छाती करड़ी करो भाई। लेकिन अठे ई धाम रे माथे कोई सीताराम दादे हागे कई बार एकलो ही भी हाजरी लागी और वाकई अठे मेळो होवे भाई। आ एक नखतपना री और दादे री कृपा है, आपां कने हाथ में कीं कोनी। आपां तो हाथ जोड़ सकां, हे महाराज भली करिया, बाकी काम आरे हारू है और करण आळा ए जाए। तो इर वास्ते आज इत्ते भगतां रो भाव होयो है और इत्ता भगत आपरो काम धंधो छोड़ पणा और ई दरबार में पधारिया तो फिर जरूर बना थारी मनोकामना पूरी करी। एक चावली भळे कह दां, पछे के पाठ रा भजन पांच हो।